हेलो हेलो। हाँ हाँ बोला। काजी घरे कहिया आवे के बा? बस 2 दिन में आवत है। अरे तू 2 दिन बोल बोल के कितना दिन बिता दहला। बस देर रखा जरा। सुनी हमार बात। कहिए से को रहतानी तोहार पेट हमर रजऊ हो। कहिए से को रहतानी तोहार पेट हमर रजऊ हो कि हमर रजऊ हो। रह तू जाड़ा में परजेंट हमर रजऊ हो। मैटर बाटे और एजेंट हमर रजऊ हो। नियरा बोलावतारू लागी करेंट हमर रनिया हो। का? नियरा बोलावतारू लागी करेंट हमर रनिया हो कि हमर रनिया हो। गड़िया कर जाई एक्सीडेंट हमर रनिया हो। बगबू दबा के तू परेंट हमर रनिया हो। अच्छा पहले तू आवा तब पता चली के भागता। ले हम बदला हम जतना सतवला हो। अपन दीवानी राजा हमके बनवला हो। सुना तानी? बोला हो रानी। हाँ, ले हम बदला हम जतना सतवला हो। अपन दीवानी राजा हमके बनवला हो। तोहरे नो बानी हम मांगब ना रेंट हमर रनिया हो। अच्छा तोहरे नो बानी हम मांगब ना रेंट हमर रनिया हो कि हमर रनिया हो। गड़िया कर जाई एक्सीडेंट हमर रनिया हो। बगबू दबा के तू परेंट हमर रनिया हो। जाई हम रउआ से बात ना करो। बाड़ो मतलबी सैया अर्जुन अशोक हो। हमके धरैला राजा प्रेम के रोग हो। ए जी का हम हाँ, बाड़ो मतलबी सैया अर्जुन अशोक हो। हमके धरैला राजा प्रेम के रोग हो। रेडी तू रह घरे मारी के सेंट हमर रनिया हो। रेडी तू रह घरे मारी के सेंट हमर रनिया हो कि हमर रनिया हो। गड़िया कर जाई एक्सीडेंट हमर रनिया हो। बगबू दबा के तू फरेंट हमर रनिया हो। कहिए से को रहतानी तोहार पेट हमर रजऊ हो। कहिए से को रहतानी तोहार पेट हमर रजऊ हो कि हमर रजऊ हो। रह तू जाड़ा में परजेंट हमर रजऊ हो। मैटर बाटे और एजेंट हमर रजऊ हो। नियरा बोलावतारू लागी करेंट हमर रनिया हो। का? नियरा बोलावतारू लागी करेंट हमर रनिया हो कि हमर रनिया हो। गड़िया कर जाई एक्सीडेंट हमर रनिया हो। बगबू दबा के तू परेंट हमर रनिया हो। अच्छा रहुआ पहले घरे आ जाए।